बालक रोण की आवाज कित तै? बैग में। किसका बालक सै रे यो? कौन गेर गया रे इसनै आड़ै? कोई पत्थर दिल का इंसान होगा जो इसनै आड़ै गेर के गया है। न्यू भी ना बेरा किसका है। कोई है के आड़ै? किसका बालक है यो? बोलता भी कोनी कोई। हे भगवान, मैं रोज जल चढ़ाण आया था तेरे ऊपर, रोज या कहा करदा अक मन्नै एक बालक दे दे। देख यार, तन्नै वो बालक दे दिया मेरे ते। चल बेटा, चल, चल। माँ, क्या हो गया? क्यां तै रोवै है? मानवी, मैं पाणी लेण गई थी अर पार्क में बिठा के गई थी, उल्टी आई इतणे मेरी पोती कोनी पाई मन्नै। माँ, के कहण लाग रही है तू? कित गई मेरी छोरी? माँ, बता दे ना कित गई, मेरा जी बैठा जावै है माँ। माँ, बतांदी क्यों कोनी? कित सै मेरी छोरी? क्यां तै कोनी बेरा माँ, तू ए तो लेके गई थी। माँ, बता दे ना। माँ, के होग्या? मानवी कोन्या। क्यां तै रोण लाग रही सै बहू? बाबू, न्यू कह मानवी कोनी मिल रही, कोए ठा के ले गया। मानवी ठा के ले गया? मन्नै मेरी छोरी चाहिए। खड़ी हो, खड़ी हो, बता। बात के, खड़ी हो। कित गई थी माँ? के बताऊं स्याणा? लेके कौन? तू माँ इसी भुंडी ढाळ क्यों करण लाग रही? बात सवा बता दे, कित गई थी माँ, लेगी? माँ, न्यू कहवै थी छोरी नै किते घुमा ल्याऊं। मैं खिलाण गई थी, पार्क में लेके गई थी। तो माँ तन्नै एकली छोड़ दी थी के वहाँ? मन्नै कोनी, मन्नै कोनी बेरा। पहली बात तो तू उसनै लेके क्यों गई? लेके गई थी अर तो तन्नै छोड़ के जाण की क्या जरूरत थी? मन्नै के मालूम, भुंडी लागै थी के मेरा गळ सा लिकड़ा था। माँ, कदे कुत्ता बिल्ली तो नहीं ठा के ले गया उसनै? पागल हो रहा है के, के कहण लाग रहा है? कुत्ता बिल्ली लेके ठा के? भगवान इसा कुछ नहीं करे रे, म्हारी पोती की है ना। सत्यानाश, तन्नै 70 बार समझाया करूं मैं, कोई भी काम करे तो सोच लिया करे। मन्नै मेरी छोरी चाहिए। माँ, मेरी छोरी ला के दे दो मन्नै, चाहे किते तै ला के दो। मिल जाएगी, डट जाएगी, जाएगी म्हारी छोरी का भगवान। हे भगवान, कुछ ना करिए म्हारी छोरी के अलावा। माँ, तू मेरे गेल चाल, मन्नै बता, कड़ै गई थी, ला मैं देखूंगा। मैं भी चलूंगी। चल माँ, टोह के ल्यावांगे माँ। ए बहू, चल। इसनै कह। मैं कोनी रहूं। मन्नै मेरी छोरी चाहिए। बेटी, हम लेके आवांगे, तू आड़ै रह। हम चौकी में भी जावांगे रिपोर्ट करने, बहू बेटियां का काम नहीं उड़ै। उसा तू न्यू ना कर, तू आड़ै रह। पागल हो रहा है। FIR करवांगे, माँ, तू इसनै संभाल। मेरी छोरी। कौन से पार्क में गई थी, न्यू तो बता दे। चाल भाई, पहले उस छोरी नै देख के पार्क में फिर। मैं भी चलूंगी। मेरी छोरी ला दे ना किते तै। कहीं बेटा, तेरा बाबू। बाबू, माँ, मेरी छोरी, बेरा कोनी किस हाल में होगी। स्याणी, ये देख। यो किसका बालक लिया है थम? किसका? अपणा है यो। अपणा? हाँ। पागल हो रहे हो के? अरे, कित तै लिया है? पागल मैं ना हो रहा, पागल तो इसके माँ बाप हो रहे थे, जो इसनै फेंक गए। फेंक गए? मतलब? देख स्याणी, अपणे इतने साल तै बालक ना होया करदे ना, अर मैं मंदिर में जाया करदा, ये अरदास करया करदा कि म्हारा बालक हो जाओ। अर देख, आज अपणी भक्ति का फल मिल गया आपां नै। इसे के इसके माँ बाप कती ए निर्दयी हो गए, जो इन्हें मंदिर के बाहर छोड़ गए, उन्हें थोड़ी बहुत भी शर्म ना आई। निर्दयी कोनी स्याणी, वे तो पापी थे, बैग में घाल के अर मंदिर में छोड़ गए। पर न्यू है, जो होया करे ना, अच्छा खातर होया करे। वे ना छोड़ के जावैं, तो आपां नै कित तै मिलै रे। सही कहो। अर बाकी देखियो किसी किसी दुनिया है, हम तो औलाद खातर तरसां, अक भगवान चाहे म्हारै छोरी दे दे, पर एक औलाद तो दे दे। अर इसके माँ बाप इन्हें छोड़ के चले गए, पत्थर दिल होंगे वे, उन्हें थोड़ी बहुत भी शर्म ना आई। बाकी शुक्र ए मानूं मैं तो भगवान का, अक इसके माँ बाप इन्हें छोड़ के गए अर हमनै मिल गी या। अर जै 10 मिनट और नहीं जांदा ना स्याणी, तो इसका दम घुट जाता। बैग में रोण लाग रही थी बेचारी। भूखी होगी बेचारी, मैं दूध गरम कर दूँ इस खातर। ले मन्ने दे दे, तू दूध गरम कर दे। आजा बेटा, हाँ, आजा, जल्दी कर दे। चीजी खाओगा? चीजी खाणी है? चल। आ जा ना बेटा उल्टी, कित चली गई तू? मानवी, बेरा ना मेरी बेटी की जालम होगी, कौन लेके चला गया तन्ने? के रहा? पाई के मेरी छोरी? कित सै? के रहा था, गोड्डे टूट गए हांड हांड के। 2 घंटे तो बाजार में हांडे, माँ जड़ै पार्क में उड़ै जा रही थी, बैठी थी लुगाइयां कन, सब कन बूझ ली, सारा टोह ली, कित्ते भी कोनी पाई। इसा कौन लेके चला गया मेरी छोरी ने? थाने में भी जा आए हम तो। पुलिस आळां ने एक ए जवाब दिया है, जब आ जाएगी तो थारे कन फोन दे देंगे। एक काम कर, मन्ने ले जा, मैं ढूंढ ल्याऊंगी। मेरे पे कोनी रहा जांदा उसके बिना। बेरा कोनी किस हालत में होगी मेरी छोरी, भूखी है, कितने से आई है। तन्ने घणी प्यारी थी के वा? मन्ने अच्छी ना लगे थी के? मेरी छोरी है वा, माँ हूँ मैं उसकी। अरे तो मैं भी तो बाप था। अक मन्ने किमे दुखे कोनी। मन्ने ना बेरा, मन्ने थारे पे भरोसा कोना। अक तम ढूंढण गए थे के ना गए थे, तम मन्ने लेके चलो, मैं चलूंगी गेली। अरे बाबू भी सत्ती था, हम तड़का के बेवकूफ थोड़ी आं, सारा दोपहरा सिर के ऊपर का तार दिया। मैं नाट्या करती, माँ ने बाहर ना लेके जाया कर इसने। लेकिन माँ की गलती कोनी, ना इसमें तेरी गलती, ना मेरी गलती। अरे मैं शुरू ते माड़े कर्म लिखवा के ल्या रहा हूँ। लागे मन्ने औलाद का सुख अपने कर्मां में कोनी। भगवान ने इतने साल में तो सुनी थी, दी थी या छोरी, थी या भी उल्टी ले ली। किसी बात करण लाग रहा है तू? खूगी, नुए थोड़ी खूगी, आवेगी अपनी मानवी और ढूंढ के लेके आवांगे उसने। जिस हिसाब ते मेरे गोड्डे टूटण लाग रहे ना, अर मन्ने या बुराई सूझ रही है, मन्ने किसे भी हाल में ना लागदा कि मानवी उल्टी आओगी या किते हमने पावेगी। एक बाप हिम्मत हार सके है, लेकिन एक माँ हिम्मत ना हार सकती। मेरी छोरी ना जित भी होगी ना, मैं ढूंढ के लेके आऊंगी उसने। अरे। थारे भरोसे ना छोड़ूं। कानून तो ऊपर थोड़े है यार, जब उन कन तो सारे रूल रेगुलेशन सब किमे है, उन कन पावर भी है। अरे वे टोहण लाग रहे हैं, उनने नू कही हम जड़ै मिलेगी तो हमारी तरफ तो फुल तो फुल। उनकी छोरी थोड़ी खोई है, छोरी तो अपनी थी, उनने के टेंशन सै, उनके लेके तो पाओ या ना पाओ। तो तू बता दे के चारा, बता, बता, मैं कड़ै जाऊं, कड़ै लिकड़ के जाऊं, मैं नू तो बता मन्ने। मन्ने ले चल, जित भी जाना होगा ना, मैं गेली चलूंगी अर मैं ढूंढवाऊंगी गेली लाग के ने। वो सब बावली बात नहीं करे करते। बावली बात करूं, तन्ने नो बेरा। अरे, क्या 1 साल की है वा? सारा घर कुणबा आले, परिवार आले, तन्ने नू बेरा के कड़ै कड़ै जा लिए मोटरसाइकिल आप टोहण के मारे, सीसीटीवी भी दिखाने हांडण लाग रहे हैं। ना पाओ तो इनके के इलाज है? मरया तो कोन जावे। अक मैं खुद मर जाऊं, नू बता दे तू। नू चाहे कि मैं भी मर जाऊं। अगर मेरी छोरी ना मिली ना, तो मैं पक्का मर जाऊंगी। मेरी छोरी बिना मेरे पे कोन जिया जावे। ढूंढ के ल्या दे उन्हें, किते तो ल्या दे। बेरा कोनी के इसे राम के दान तोड़े थे जो सारे उल्टे बुरे दिन म्हारे ते दिखाण लाग रहा है। करा बकेरा की, कड़ै जाऊं, किसने कहूं, के कहूं? रखे कित्ते भी कोन्या पावे। सारे भटक लिए, चौगरदे माथा मार लिया, दुनिया के आगे हाथ जोड़ जोड़ के, बूझ बूझ के देख लिया। मैंने पूछा, कर्म माड़े तो इस बहू के सैं। क्यों? सै गड़बड़ तो पहली होगी, अर भगवान ने इब या देई साल भर की होगी थी, देखन है, या भी छीन ली। दुख तो इस बात का सै। बहू के के, म्हारे भी कर्म माड़े सैं, म्हारी के किमे लागे कोन्या थी वा। हर पाछले बालक जो खराब होए सैं, उनका के म्हारा दुख कोन्या। लेकिन जिसी शाम समूची होई म्हारी पोती। के बढ़िया म्हारी गेल्या। न्यू ना करे, कर्म में होगा ना, तो न्यू कहा करे, खोल होगी तो पूर और गल जाएगा, और जिद खोल नहीं होगी तो पूर कित गलेगा। मन्ने घणा ज्ञान मत दे, यो सारा करया धरया तेरा है, किसी बात करण लाग रे, मेरा दुख कोनी के? ये मेरा दुख तो किसी ने दिखता कोनी। क्यों? घर में बड्डी रहेगी मैं, अर थामी रो के दिखा दो बग बंड के। मन्ने ना दिखता कुछ, ना मन्ने तू दिखती, ना मेरा आपा दिखता, ना मेरा घर दिखता। मैं तो आँख खोलूँ जब पोती दिखे है, बंद करूँ जब पोती दिखे सै। मन्ने कुछ नहीं चाहिए, बस मन्ने मेरी पोती। तो क्या होगा, न्यू बता दे एक बार मन्ने। ये आँख चली जांगी, बुढ़ापे में कोई आंगली कोनी पकड़े। के सुख देखना हमने? न्यू कहा करे, कानां तै बहरा हो जा, आंख्यां तै दिखना जरूरी सै। दलिया खा ले, दपलिया खा ले, रोटी खा ले, माखी माच्छर दिख जा पड़े ओड़ा। मेरे नहीं समझ में आ री, के दिख जा अर के ना दिख जा। मन्ने तो बस न्यू दिखे है, मेरी पोती मन्ने नहीं मिली ना, तो मैं भी घणे दिन का नहीं सूं। किसी बात करण लाग रहे हो थामी? बस और भी किमें आवाज इस बद्दी। बड्डे हो थामी घर के, और थामी समझदारी की बात नहीं करोगे तो और कौन करेगा? बता, रिपोर्ट लिखा दी, पुलिस के करेगी और के ना करेगी भाई, राम जाने। पुलिस का काम सै ना, वह लाग रहे सै, वह हाथ पै हाथ धर के ना बैठे, चौगरदे उनकी गाड़ी पी पी घूमी जा सै। हाँ, यो एक काम सै, सिर्फ म्हारी पोती ने टोहण का। दुनिया में दुनिया भर के क्राइम हो सै, सब ने सलटावेंगे वे। एकला यो एक काम रह गया के? बेरा ना सुथरी तरियां दिमाग तै म्हारी इस बात ने ले भी गे के ना लेंगे, राम जाने के होगा अर के ना। शांति का दान भी दोगे, काम तो सारे होंगे, फिर तो हम तो जमा रोना पीटना पे ध्यान दे रख्या सै। मन्ने मेरे परमात्मा के ऊपर पूरा भरोसा है। जब हमने किसी का गलत नहीं करा ना, तो यो म्हारे गेल्या भी गलत नहीं करेगा। पर मन्ने तो न्यू भी तो ना बेरा ना किस हाल में होगी। लेकिन मेरा बनवारी नाम सै स्याणी, न्यू सोच ले, बात की तह ती जाऊंगा, बाल की खाल ती कढ़वा दूंगा, लेकिन तोल पाड़ कर रहूंगा। हाँ, तो जाना चाहिए ना। घर का चिराग खु रहा सै, न्यू ए थोड़ा ही सै। हो क्या करे, घर का दीवा ही बंद हो रहा सै, किम्मे तो अच्छा कोनी लगता, के करूं बस। ना, बात पानी घेटी तले उतरता ना, भूख लागती ना, रात ने नींद आंदी ना। एक बार बस या बात उघड़ जा मेरे सामने, वो माणस आ जा जिसने म्हारी सही कह सै। रात की नींद ले ली। हाँ, दिन की छोड़ूंगा नहीं। मैं तो फेर जाके आऊं सूं एक बार थाने में, फेर जाके आऊं सूं उन्हें, फेर याद दिवा के आऊंगा। कदे दूसरे कामां में लागे रहे, म्हारे काम ने गोले कोन्या। ठीक सै, जा आओ। चक्कर तो काटने पड़ेंगे, जब काम छोड़े काम होगा। क्या होगा? मैं तो दिन रात पुलिस के चक्कर काटे सै। हे बाबा जोड़ा, तेरा हाथ जोड़ूं, मेरा नाम ना आने दे, भूल के ना दे। बस लाडो, बहुत सुथरा सूट लाग्या मेरे लाडो का तो। पापा, इब आओगा पापा, चीजी लेके आओगा तेरे खातर। क्या होगा? चल तने आज घुमा के ल्याऊं। के करे है या? आ गए थम। दिव्या, के करे लाडू? देखियो, सुथरा लग गया ना सूट? बहुत ही सुथरा लग गया तो देख। और भी ले आऊं इसका तेरे कपड़े तो मैं। ये देख, खोल के देख एक बार। ओहो, इतने कपड़े की जरूरत थी, ये तो इब छोटे हो जाएंगे। किम्मे छोटे कोनी हुए, हो जाएंगे, होंगे तो पैर देगी। सुथरे लग गए कपड़े। अंडी लग गए कती मेरी बेटी को। हाँ, तेरे ही ये। ये हाँ। ये। बोलो भी देख ले। हाँ। दिए, इनको दे दे, दे इसने। तेरे हैं सारे, तन्ने पहरावांगे, क्यों चिंता करे है? इबे पहराने हैं, इबे पहराने हैं नए कपड़े। बाकी हमने तो नू भी ना बेरा, या कै महीने की है, अक बेरा नी साल की हो भी ली, अक साल की होगी, के दे दे, तेरे हैं। कोई बात कोनी, बस सुथरा दिन देख के ना, और इसका जन्मदिन टेक दे, जन्मदिन मना देंगे इसका। आजा। या तेरे धोरै बहुत राजी रहो है रह के। अच्छा चलो अपना एक फोटो खींचो। फोटो खींचो? लो। एक भी फोटो कोनी मेरी छोरी गेल तो मेरा। ले के देख, दे दूं? दिव्या। ले। देखिए, एक बारी तोड़ना है। देख, कौन है वो? ये कौन है बंदर? कौन है वो? अच्छा चलो, आज हमने ना किते घुमा ल्याओ, कितने दिन हो गए, या भी बेचारी घरां रह रह के बोर हो गई होगी। चल फिर मैं के नाटूं किते घुमाण तै, घुमा ल्याऊंगा, या भी घूमेगी। और के, या तो घूम आओगी, या के नाटै है। अर बाकी मन्ने तो इसा लागे, जब तै या म्हारी जिंदगी में आई है ना, म्हारे तो अच्छे दिन चालू हो गए आज। या बात तो सही कहे स्याणी तू। इब तो बस मैं उस दिन की बाट देखूं, जब या अपने मुंह तै मन्ने मम्मी कहेगी। बोल लेगी, पापा तो बोलण लाग गया। देख। चल ना इब। चलो, चलां, बाहर घूम के आणा है। चलो तो, ये कपड़े पहरा के ले चलेगी, बदलेगी नहीं? ना, ये इब तो पहराए थे, ये फिर पहरा लेंगे। चल तो। चलो, मैं आऊँ हूँ। चलो, पी में चलो। अच्छा, के हो गया बेटी? बुखार तो लाग गया मन्ने। बेरा कोनी माँ, उल्टी लाग अर चक्कर भी आवे। हाँ, तो चक्कर भी आवे ना तो बेटी, कोई बात कोनी, भगवान ने सुन ली। हर एक पल तो मन्ने भी लागे से, भगवान जरूर छोरा देगा। कुलदीप रे, ए कुलदीप भाई। के कहो थी? भाई, उषा ने डॉक्टर के ले जा, अर उल्टी लागण लाग रही से। सोहनी ढाल चेकअप करवाइए। किसी बात करे माँ, किमे खा लिया होगा उल्टा सीधा, और फिर ऊं भी गर्मी देख कितनी है। हाँ, तन्ने बेरा से उल्टा सीधा खाण तै इतनी उल्टी ना लाग्या करे। बेटी, मैं के कहण लाग रही सूं? ठीक तो हो तू? या तो ठीक से, दिखणे लाग रही तना हालात इसके। अक इसका मुंह तै कहवाणी घणी जरूरी से। तो के चाहो माँ तू, इब्बे अस्पताल में लेके जाऊं के इसने मैं? हाँ, मैं तो न्यू चाहूँ हूँ, इब्बे अस्पताल में लेके जा, डॉक्टर बस पट दे न्यू कह दे अक थारी बहू पेट तै से। माँ, किमे कोनी, थोड़ी देर आराम करूंगी ना, मैं आराम हो जाएगा। क्यों डॉक्टर के भेजण लाग रही? तेरे ते घणा ज्ञान से माँ ने। बावली बात क्यां तै करे बेटी, सिर पर धोले न्यूए ना रही है, ठीक से। थोड़ी बहुत भगवान ने सुनी से ना, जिदे तो हमने ज्ञान से। बस देख ले, बार बार उकलाई, पानी तो ल्या दे सत्यानाशी। माँ, इसने पकड़, तू, मैं लेके आऊँ। देख क्यूकर करे। इसका किमे कोनी से, ये सब बावली खोद साधा, ज्ञान कोनी इसने। डॉक्टर ने सारी पूछ ली, खाण पीण की भी, इनको के कुछ खाणा से। ले, पानी पी। पानी पी ले। कम पिए रे। कम क्यां तै पीवे? पानी की तो अच्छा कमी भी नहीं होनी चाहिए। गेल ले चलो ना। ठीक है, कदे राह में उल्टी लाग जाए। बेटा, जानकार से वा, कृष्णा डॉक्टरनी के लेके जाइए और जांदे ए बता देगी। माँ, या कृष्णा डॉक्टरनी कड़े सी होगी, मैं तो ना जानदा। भाई, रोहतक में से और सुरपुरा चौक है, और तो ऑटो ले लिए, सीधी गाल जागी, उसके बारणे के आगे जाइए ले। ठीक से, फोन ने धोरे राखिए, जै ना ही बेरा पट्टा तो मैं तेरे कन फोन करूंगा। फोन कर दूंगी, चल, पूछ लिए। और आराम तै लेके जाइए। ठीक से। हे मालिक सुनिए, तू ए हमारी उम्मीद दोबारा जगावेगा। कर्मां में जो हो, उतना ही मिल्या करे। बाबू, मैं मेरी माँ के आगे बतावां कि नहीं, कदे वा झुंझल में हो जांदी है फिर। भाई, तेरा ना पट्या रहे इन बातां का। आगे के बताई डॉक्टर ने? उषा, अरे के बताई? के बताओ था, किमे होना था वो हो लिया माँ। होना था किमे हो लिया? डॉक्टर ने न्यू कही है कि या सारी जिंदगी कदे भी माँ कोनी बन सका। के? के बोलण लाग रहा तू ये बात? होश में भी है तू? हाँ माँ, होश में हूँ, जो डॉक्टरनी ने कहा ना। क्या हो गया? माँ! अरे इसको क्या हो गया? माँ! पानी, पानी ले। माँ। पानी। माँ। खड़ी हो। क्या हो गया? देख, आ गया होश इसने। बैठी हो। बैठा इसने, बैठी हो। उठ माँ। के उठूं? बैठी रहने दे, तो फिर चक्कर आ जाए। भाई बैठ। मेरे कर्मां की सजा है, मेरे खोटे करेड़े आगे आगे। के कहण लाग रही माँ तू यो? माँ, इसमें तेरा के कसूर है? कसूर तो सारा मेरी किस्मत का सै। पहला भगवान ने औलाद ना दी, दी जब वा छीन ली। अरे कती ए आस ए ना छोड़ी। ना बेटी, तेरा कोई कसूर कोनी था, ये कसूर तो मेरा है सारा। तो फिर तू इतना, तू जान के उसने बता। बेटी, मन्ने करया जो करया। मतलब, ये कब है बात हुआ? छोरी ने देख के मैं राजी कोनी थी, मैं मंदिर में बिठा के आई हूँ। माँ। मैं छोड़ के आई हूँ उसने। मन्ने मर जाणा चाहिए। इतना बड़ा अनर्थ। खड़ी हो, खड़ी करे ना। के कहण लाग रही सै तू? के कहण लाग रही हूँ मैं? मैं छोड़ के आई उसने। अरे सत्यानाशण, बतावण भी लाग रही सै अपणे इसे थोबड़े तै। या बात कहण तै पहले तन्ने अपणा यो थोबड़ा, अपणा आपां तेल गेर के फूक क्यों नहीं लिया? कम तै कम हमने न्यू तो ना बेरा पट्टै। जी की हत्या करण आली हत्यारण मेरे घर में सै। मन्ने नफरत थी छोरियां तै, मेरे यो हो गया, अक या तो छोरी ए छोरी जामै। मन्ने इस घर में पोता चाहिए, मन्ने न्यू ना बेरा था अक भगवान या सुणावैगा। माँ, तू छोरी कोनी, अक मैं छोरी कोनी, अक जिसने जन्म दिया, वा छोरी कोनी थी? अरे बदकार, छोटी सी है ना लहू की बूंद, वो दोनों की नवा पैदा होते हैं। अरे कुत्ता, बिल्ली, अरे के बेरा के ना बणी होगी उसकी गेल्या, मन्ने न्यू भी ना बेरा, आज वा जीवै सै, मरै सै। अरे माँ। अरे तन्ने शर्म नहीं आई, के यो काम करती है? एक बात बता माँ, पोता राम देवै नी अर पोती नै राखै नी, फेर तो वंश पहले ना चालै इस दुनिया की। खिला लिया ही बुला दे, पोते पोती खिला लिए। बाबू, मन्ने इस घर में कोनी रहणा। मैं जाऊं मेरी छोरी ने ढूंढण, अगर मिल गई तो ठीक सै, और मैं इस घर में ना बड़ूं दोबारा मैं। रुक जा, तू कितै नहीं जागी, डट जा। मन्ने एक बार इससे बात कर लेण दे। के सोच के तन्ने वो कदम ठाया था? तू एक बात बता दे मन्ने, साची साची बताइए। पाछे इस बहू के गेल्या जितने भी काम वारदात हुई थी, बाल कटण के, गिरण के, उस टाइम पे भी तेरा ही हाथ होगा। नहीं। तन्ने के मैं खुआया पियाया था के? नहीं जी, मैंने कह दी ना, जो मैंने काम करे है ना, उसकी हाँ भरी है। अर जो पहले गड़बड़ हुई है, वा भगवान की बात थी, मेरी नहीं था कुछ भी करेड़ा। के पा लिया तन्ने, के पा लिया? भगवान का दिया होड़ा वो आखिरी प्रसाद था म्हारे धोरै। इस बहू तै बूझ के देख, इसका जीवन के बन गया। वा रूख होगी आज, इसके कदे भी फल कोन्या लागे। तन्ने इस बहू का जीवन नरक बना दिया, देख मरेगी पड़। कुछ कोनी होंदा मेरा, मैं पापण हूँ एक, अर पापण में मौत भी कोनी आया करे। माँ, तेरे तो बेरा कोनी किमे होगा कि ना, बाकी तन्ने जो भी करा ना, बहुत गलत करा माँ। एक छोटे से बालक की जान ले ली तन्ने। अरे औरत जात होके तन्ने औरत जात की दुश्मन इतनी क्यूकर बन बैठी? वा एक कन्या ही तो थी। अरे वो घर वो दर भागवान होया करे, जिसमें जेठा बालक कन्या पैदा हो जाया करे। हाथ जोड़ूं मैं। हे भगवान, मेरी छोरी के बेरा, भगवान की दया तै के बेरा जिंदी भी हो, ढूंढवा दो ना उसने। देखण लाग रही है उसा, स्याणा, ढूंढ ल्या दे मेरी पोती। चल बेटी, आ जा। रो ले, मार ले भित्ता टक्कर, मार दियो हथड़ी में। हे भगवान, कौन-सी करणी के फल लिखणा? क्यों, क्यों, क्यों करवाया यो काम मेरा हाथ तै? उसा, मन्ने चक्कर आण नै हो गया, घर नै चाल पड़। कित भाज रहे हो भाई? अरे कुछ ना, तेरे तै पाछे बात करांगे हम। अरे वो तो कोई बात ना, कित भाज रहे हो? के बात होगी? यार, तन्ने के बताऊं, हम ना किमे चिंता सी में फंस रहे हाँ, और बैठ के इनका देखे फुर्सत में। अरे वो थारे फूल बरगी छोरी थी, इसी के दिक्कत होगी जो तुमने गोद दे दी वा? गोद दे दी? हमने म्हारी छोरी किसे तै गोद ना दी। ना, ना, पक्की में गलतफहमी हो रही है। बता, म्हारी छोरी ने गोद क्यों देवांगे? और हम तो आज भी उसने टोहण खातर हांडण लाग रहे हैं। खोगी, खोगी कित? मैंने तो सोशल मीडिया पे कल देखी है वा, बढ़िया तरह रहो, फैमिली के साथ रहो वा तो। सोशल मीडिया पे देखी है? हाँ, हाँ। डॉक्टर, सच बता, तू मेरा दोस्त है ना? हाँ, बिल्कुल। मेरा सच्चा हितैषी है ना? बिल्कुल। तू झूठ कोन बोलै ना? मैं क्यों झूठ बोलूंगा भाई? तू दिखा, उसकी फोटो दिखा मन्ने। ले भाई, यारी। मानवी। ID, Instagram. मानवी। या तो मेरी छोरी है। मानवी, म्हारी गुड़िया है या। हाँ, या तो बढ़िया तेरे फैमिली के साथ रहो है। यो कुण है आदमी, किसकी आईडी पे है? आईडी देख लो। इसकी फोटो उतार लो, आईडी। आईडी ले लो ना आप। आपका बहुत बहुत ना, ना, धन्यवाद भाई हमारा, यो कोई ऐसी बात थोड़ी ना, मैंने देखी थी, आज देखी थी बल्कि। डॉक्टर, तू एक काम कर दे। बताओ। इसकी फोटो तो पागी, इसका न्यू बेरा लाग जाएगा, यो आदमी कड़ै पाओगा? हाँ, बेरा लाग जाएगा। आजकल आईडी में पूरा वो एड्रेस होगा, कुछ काट के लोकेशन ले ले। या आईडी मैंने तेरे ते दे दी भाई, तू देख ले एक बार, कित तै एड्रेस काढ ले सै तू। डॉक्टर, न्यू करिए, हम घर नै जावां, घर नै जांदे ए ना गाड़ी करांगे, तेरे कन फोन करूंगा मैं, तू फोन कर दे, आ जाइए। घर नै जाके के करेगा तू? बाबू धोरै आड़े तै फोन कर दे ना। तो गाड़ी भी तो करनी पड़ेगी यार, जैसे चालणा पड़ गया ना, तू म्हारे गेल चाल। कोई दिक्कत हो ना, फोन कर दिए, मैं जब आ जाऊंगा। बाकी वो आईडी या फोटो उतार ले, तू एक बार देख ले। फोटो उतार। कोई भी दिक्कत हो ना, देख लिया। तो मन्ने बता दी, मैं चाल पड़ूंगा, कोई दिक्कत कोन्या। और बता। धन्यवाद जी। कोई बात नहीं। भाई, म्हारे खातर भगवान का रूप। कोई ना, गुड़िया संभालो आप, कोई बात ना। देख, मैं थारे तै कह्या करदी ना, अक अपणी छोरी जरूर मिलेगी। यो एक माँ का भरोसा है, अर भगवान भी एक माँ की जरूर सुण्या करै। उषा, मन्ने न्यू लागै है, भगवान नै ना अपणी सुण ली, अर अपणी मेहनत ना कै दिन तक हांडण लाग रह्या, सफल होगी अपणी मेहनत भी। थारी का तो बेरा कोनी, लेकिन एक माँ की पुकार जरूर सुणी है। अर भगवान, मैं तो न्यूए कहूँ, किसे माँ का बाळक उसतै दूर हो जा ना, तो जरूर मिलवा दिए, ना वा तड़फै ना की। जिस दिन भी अपणी बेटी गोद में आओगी ना, उसे दिन घर आंदे सोमणी लगावांगे बाबा की। आज मैं कितनी खुश हूँ। आज है ना, आपां अपणी छोरी तै मिलांगे। बेरा कोनी किसी होगी, किस हालत में होगी। चॉकलेट लेके चलूंगा घणी सारी मैं। एक बार मिल लेवां उसतै, उसके बाद है ना, थारा जो जी करै ना, वो दुआ दियो उसतै। हाँ। अरे चल, बाबू नै बताऊंगा ना या बात, राजी हो जाएगा जांदे ए साथ। सही कहा। आजा तावळा ही। अरे बंदर, बंदर। खोलियो। आंटी। कौन है भाई? हाँ भाई। हाँ भाई। इसका मकान यो है के? हाँ, यो है। के है यो, यो के है? बस, बस, बस बेटा, बस। कौन हो थम? मेरी छोरी। बाळक, म्हारा बाळक नै क्यूँ कोसो हो? मानवी। म्हारी बेटी भाई है। दिव्या है म्हारी। मानवी। मानवी नाम है इसका। और मेरी माँ इसनै ना मंदिर में घुमाण खातर लेके गई थी, जब या किसे नै ठा ली थी उड़ै गलती तै। तुमने कड़े पाई है मन्ने यार? या बात बताओ, कड़े तुमने? कित तै पाई हो चाहे? या थारी नहीं सै, तुमने पैदा करी सै? सच्ची बता दो, तुमने, अपने भगवान की सूं सै, तुमने पैदा करी है? हाँ, मन्ने पैदा करी है। कड़े है बर्थ सर्टिफिकेट? बर्थ सर्टिफिकेट दिखाओ, कौन से मेडिकल में पैदा करी है? दिखा दे, म्हारी बात दे दी तेरे नै। अम्मा, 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 आधार कार्ड दिखाओ। हमने कोनी देखणा किमे भी। हमने कुछ ना देखणा। अरे, माँ तै सर्टिफिकेट मांगोगे तुम? माँ तू नहीं सै बेटी, इसकी असली माँ या है, जिसने 9 महीने तै अपनी कोख में राख के अर जब या छोरी जन्मी सै। तो या तो नाम नाम की माँ है, इसी माँ होया करै के? थमने जब शर्म ना आई, जब बैग में घाल के मंदिर के बाहर छोड़ के आ रहे थे इसने। और आज माँ होण का दावा करे, दे मेरी छोरी। ना, ना, बेबे, मेरी तो उस टाइम पे किमे हो जांदा तो। बेबे, मेरी बेटी, रुक जा बेटी, बात कर लेने दे। या भी इसकी कोई दुश्मन नहीं सै, इसने भी या पाली है, बेटी मान रही है इसने, माँ बराबर सै। मेरी छोरी नै। ना मत दिए बेटी, लेकिन मेरी एक बात सुन ले, एक बात सुन ले, या सारी गलती इसकी सै, इसने कदे नहीं चाह्या म्हारे घर में पोती पैदा हो जा। या पैदा हुई जब तै इसकी सुहाण कोन्या थी इसके, म्हारे तै झूठ बोल के लेगी और उड़ै जाके ही बेटी नै छोड़ आई और म्हारे तै न्यू बोली, पाणी लेण गई थी, इसनै कोई ठा ले गया। झूठी, आज देख तेरी गलती की सजा कितना नै भुगती सै। नून तै या तड़पण लाग रही सै, नून तै या बहू तड़पण लाग रही सै, के इस माणस का हाल होगा। शर्म आवै है तन्नै किमे? चाचा, बैग में घाल के अर बैग बंद अर इस घाम में बाहर गेर राखी थी। अर जो थोड़ी देर और नहीं पहुंचूं और मैं, वा तो मर ए गई थी, रोण लाग रही थी उड़ै पड़ी पड़ी। अर जे या मर जाती तो किसका बारणा खुड़काते थम? आज मुंह ठा के आगे म्हारे घरां, अर जिन पैरां आए हो ना, उन्ने पैरां उल्टे चले जाओ। मैं ना दूं अपनी छोरी। बेबे। गलती मन्ने कर रखी है। अर गलती का खुआ भी तू ही मरे। बेटा। मेरी झोली में मेरी पोती नै घाल दे उल्टी। बेटी, एक बात बता दे मन्ने, हम तो सिर्फ हाथ जोड़ के अर थारे तै न्यू कह सकां सां, अगर जिसकी अमानत सै उसनै तुम उल्टी कर दो, नहीं तो म्हारे धोरै सारे हथकंडे सैं। कहेगी तो इसका डीएनए ब्लड ग्रुप चेक करा के हम जब भी साबित करके दिखा सकां, ये हमारे खानदान का खून सै। अर बेटी, खामखा की जिद करे तो कोई फायदा नहीं सै। देख इसकी माँ कान्या, पाछै जो तू फैसला लेगी, वो मन्नै मंजूर सै। मैं तेरे आगै झोली पसारूं हूँ, तू तो फेर भी माँ बण जागी, मैं इब कदे माँ कोन बणूं। डॉक्टर नै भी कह दी कि या जिंदगी में कदे भी माँ कोन बण सकै। आखिरी आस है मेरी या, इब तू देख ले, के फैसला लेगी। देख, तन्ने या जाम ना राखी। अरे बेटी, रो ना, भगवान तेरी जरूर सुनाएगा, इसी बात ना है। नौवां महीना बेटा। बेटी, मैं जाणू हूँ तेरे दिल पे के बीत रही है, पर तू न्यू देख ले, जब तू इसकी माँ ना होते हुए भी कितनी तड़पण लाग रही सै, तो इसका क्या हाल होगा बेचारी का, जिसने अपना पेट पाड़ के पैदा करी सै। इसने तो 9 महीने पेट में राखी है। अर तेरे ते दूर कोन कर दी मैं इसने, तेरा जी करे ना उसे टाइम तू इससे मिलण आ जाइए, अर एक फोन कर दिए, हम मिलवा ले जावांगे ना। ठीक है जीजी, गलती होगी मेरे ते, जो मैं एक माँ ते उसके बालक ने दूर करी थी। और यो दर्द तो मैं अच्छी ढाल समझ सकूं, क्योंकि मैं खुद भी कदे माँ ना बन सकती। हाँ। ले जाओ थम अपनी बेटी ने, मेरा जब जी करेगा ना इससे मिलण का, मैं आ जाया करूंगी। ठीक है। आज तो इसकी एक माँ कोनी है, दो दो माँ है। बेटी, मैं भी तेरे बाप बराबर सूं, मैं भी आज एक बात कहूंगा, मेरी बेटी ने जड़े कहेगी ना, उड़े दिखाऊंगा, उसे अस्पताल में दिखा दूंगा, अर पैसा लाऊंगा। अर मेरी बेटी, जब तन्ने म्हारी सुन ली तो भगवान तेरी सुनेगा, अर तेरी भी औलाद जरूर हरी भरी हो जाएगी। ताऊ, बहुत मेहरबानी साला। चलो जी। अच्छा, राम राम, खुश रहो। चल बेटा। हाँ।